इंसानी तारीख़ में उहे किरदार हमेशा यादि रखिया वेंदा जिन पंहिंजी ज़िंदगी पंहिंजे मज़लूम माण्हुनि जी हिफ़ाज़त लाइ वक़्फ़ करे छॾी ऐं कॾहिं बि सुख जो साहु न खयाऊं। जीअं लतीफ़ चवे थो त खरखिणा लाहे सुख न सुता कॾहिं, ओसीअड़ो आहे खाउड़ियुनि खे पंध जो। तारीख़ में जॾहिं बि अहिड़नि खाउड़ी माण्हुनि जो ज़िक्र कयो वेंदो त उन्हनि में कामरेड शहीद नज़ीर अब्बासी जो नालो बि हमेशह अॻियां ईंदो। कामरेड पंहिंजी बुनियादी तइलीम हासिल करण खां पोइ शहर जे म्यूनिसिपल कमेटी में कमु कयो। बाद में उन ई कमेटी में म्यूनिसिपल कमेटी जे माण्हुनि खे मुतहद करण लाइ हिकु यूनियन बि जोड़ी। बाद में सिंध यूनिवर्सिटी मां पॉलिटिकल साइंस जी डिग्री हासिल कई। कामरेड पंहिंजी ज़िंदगी अहिड़नि माण्हुनि लाइ वक़्फ़ करे छॾी जिन जो इंसानी तारीख़ में सदियुनि खां इस्तेहसाल थींदो पियो अचे। कामरेड जी शख़्सियत निहायत ई सादगी वारी हुई ऐं हू दिलि में मज़लूमनि ऐं महकूमनि माण्हुनि जो दर्द रखंदो हुयो। शायदि उहो ई सबबु हुयो जो उन पंहिंजे सुकून ऐं आराम वारी ज़िंदगी खे त्याग करे हिकु अहिड़ो रस्तो अख़्तियार कयो जेको ज़ाहिर में त तमामु घणो कठिन आहे, पर हिन न सिर्फ़ उहो रस्तो अख़्तियार कयो पर उन में सुराहो बि थियो। कामरेड नज़ीर अब्बासी जो नज़रियो कम्युनिस्ट नज़रियो हुयो जेको न सिर्फ़ इंसान दोस्त नज़रियो आहे पर उन सां गॾोगॾु माहौल दोस्त नज़रियो पिणु आहे। सो कामरेड उन ई नज़रिए खे पाणी ॾियण लाइ ज़िया जे ज़ुल्मत वारे दौर में कम्युनिस्ट पार्टी ऑफ पाकिस्तान जो मेंबर थियो। शहीद नज़ीर अब्बासी जे पंहिंजे नज़रिए सां संजीदगी ऐं मुस्तक़िल मिज़ाजी सां कमु करण वारे जज़्बे खेसि उहो एज़ाज़ ॾिनो त कम्युनिस्ट पार्टी ऑफ पाकिस्तान जो पहिरियों मेंबर बणियो, जंहिंखे नंढी उमिरि में पार्टी जे सेंट्रल कमेटी जो मेंबर मुंतख़िब कयो वियो। उन अज़ीम आदर्शी इंसान न सिर्फ़ पार्टी खे मुंज़िम कयो पर उन सां गॾोगॾु पार्टी जे हारी फ्रंट, शागिर्द फ्रंट, डेमोक्रेटिक स्टूडेंट फेडरेशन, मज़दूर फ्रंट ऐं ख़वातीन फ्रंट खे बि मुंज़िम करे पंहिंजूं ख़िदमतूं सर अंजाम ॾिनियूं। नज़ीर अब्बासी ज़िया जे आमरियत में समूरे तरक़ी पसंद शागिर्द तंज़ीमुनि खे गॾु करण ऐं पाकिस्तान प्रोग्रेसिव स्टूडेंट अलायंस ठाहिण में बि हिकु अहम किरदारु अदा कयो। हू हिकु सचो मार्क्सिस्ट ऐं लेनिनिस्ट हुयो जंहिंजो नज़रियो तरमीम पसंदी खां मथां हुयो, पर संदसि जदोजहद जो मक़सदु उहो ई हुयो त हिकु अहिड़ो गैर तबक़ियाती समाज अॾिजे जंहिंमें इंसान जे हथां इंसान जो इस्तेहसाल न थिए। सरमाएदारी वारी गैर इंसानी वारे नज़रिए खे पाण खां ख़तमु कजे। उन जदोजहद खे हिन पंहिंजी ज़िंदगी जो मक़सदु बणाए छॾियो हुयो। यादि रहे त ज़ियाई आमरियत वारे दौर में कामरेड नज़ीर अब्बासी खे गिरफ़्तार कयो वियो हुयो ऐं खेसि अज़ियत वारी कैंप में रखियो वियो हुयो, जिते हिन टार्चर सेल में ई 9 अगस्त 1980 ते शहादत माणी ऐं संदसि लाश खे अब्दुल सत्तार ईधी जे हवाले कयो वियो हुयो ऐं ईधी उन अज़ीम इनक़लाबी जे लाश खे पंहिंजे हथनि सां गुसल ॾेई दफ़न कयो।